चलो हो तपस्या तपस्या जया हो बहिना दुआर हो या। हे होये पधा पधा पियई हे होये पधा पधा पियई गोसाई बाबा धाम हो तो सारा हाँ मेरे होया। आ जल्दी करो तपस्या अब आ हे हो ये कन्हा पधपिए हे हो ये कन्हा पधपिए तपस्या तप तो सारो हे होया हे हो दुनिया या बगलिए हे हो दुनिया या बगलिए गोसाई बाबा तुम्हारो भगवान पूरा ये होया हे हो देवता हरि नाम में हो हरि देसा बाबा में हो हरि तपस्या जुमालो हो जापा हे हो पूरा हे हो चित्रकूट के घाट पे रहे संत के भीड़ आ तुलसीदास जे चंद के तिलक करे रघुवीर अब हो जो पिए हम के लिए हो आई तपसी हो तपस्या हो ये हो जुई में के लिए चंपा ये हो शिमाना हे हो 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 गोसाई बाबा हाँ हाँ हे हो गोसाई बाबा आहा यहाँ छे पंपापुर बहन के द्वार गोसाई बाबा तपसी हाँ गोसाई बाबा ठीक छै सबसे तरह हम बहन के दरवाजा पर लाकर चल एलिया जब तक मैं तू भेंट कर हम विश्राम कर रहल छियै गो तपसी हे हो देवता बाबा आहा बहन के द्वार पर ककरो ने देख रहल छे देवता बाबा तपसी अपने आवाज लगाबू 70 बहिन नचिया कहे रू चंडाली के नाम ने ली अहाँ तऽ हमरा कतई के ने छोड़लिए ठीक छे देवता बाबा हम बहन के आवाज लगवे छे देखिए बहन घर से बाहर है ये कि नहीं ठीक छै ठीक छै आ, घर छल आ घर बहिनिया हई घर सपा हार गहई है हई है बहिन घर सपा बारहामा ऋषभ के बहिना आहा तोहरो जे भैया के अइलो बहिन एक बार भैया के मुलाकात कर ले बहिन किया के बहिनिया सूरज कुमार मनसापुर के रहने वाले हैं। शानदार प्रभु के दरबार में 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आई हम बहिना भैया के नाचा जय हो। दिखदे ना गे बहिना। बारह जे देरी गेला गलहूं, बहिन सहोदरी रंगने गे भा बन में गेला गलहूं। खिया गे दुलारिया आ अत जाला दिशया सोहबर गे अपनों के दुआर रन होला। अत जाला दिशया सोहबर गे अपनों के दुआर रन होला। अत जाला आगे पार तेरी बबलू लागल बहिनिया जय हो। ई रंग ते पार घल में गला गलऊ। आई हम बहिना भैया के नाचा दिखदे ना गे बहिना। बरह बरिसा बहिनिया बरह बरिसा बहिना भैया तोरा के आई लूं। जलती से अहिया बुला दिया जलती से अहिया बहिनिया भैया के जलती से अहिया बहिनिया जलती से अहिया दुलारी गे भैया के बागे भैया के बागे भैया के आइए चलिए पुरस्कार को आप है प्रभु के दरबार में बागेश्वर पासवान जी की तरफ से शानदार 51 रुपए का पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आहो जय हो। आ दानी की पुकार है, दानी की पुकार है, भारी अत्याचार है। आजा मेरे मुरली वाले तेरा इंतजार है। बंधु आजा मेरे मुरली वाले तेरा इंतजार है। आजा मेरे पलटू। किया न भाईले सौलखी के ना ओरिया दुलारिया। हे यही है दुलारी के रानी के राजा नजदीक कन्हैया। कहाँ गेल पिंटू। किया गे भेलौ पलटू। सौलखी गेल अरिया के बेटी के। अइह दुलारी रानी के नजदीक कन हो है। हे बारा तेरी जा गई तो सौलखी आज के राम दिन के दुलारिया। आज के राम दिन दुलारिया। आई है दुलारी के रानी के मातेला नजदीक कन्हैया। बहन जी। हाँ। आय रानी माँ के सोरी घर में कौन बात भेले कि बड़ा देर से आवाज लगाबैये? से जे भी तब ने पता चलतो कि की भेलै यो। आ सलखी राय। आ भैया भागल हो नौरिया रानी नजदीक जइया हो ना। एगे नोरिया। जाओ जाओ। नोरिया भागल में जाइया हो महल जचे हो ना भैया। भागल हो नौरी रानी नजदीक जइया हो। ए हो भैया हो। भैया भागल में जाइया हो भागल जचे हो ना नोरिया। भागले नौरिया रानी नजदीक जइया हो। भैया रे, भैया रे, भागल में नोरिया ए बहन के जचे रे ना। भैया भागल में नोरिया ए बहन के जचे हो ना। आ भैया हो भागले रे रानी नजदीक जइया हो ना। भैया भागले हो रानी नजदीक जइया हो ना। भैया हो एक धाका धाका तो सारा धाका जय हो ना। भैया धाका हो तो सारा धाका जय हो ना। भैया एक धाम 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 रे सारा धाम ना। भैया सदा रानी नजदीक जइया हो ना। भैया देसा धाप मनोरिया ओ महल अइलै हो ना। भैया सारा धाम में रानी नजदीक जइया। भैया देसारा धाप में सा नदी का अइलै हो ना। भैया सारा धाम में रानी नजदीक जइया। रानी माँ। हाँ सुलखी दा। से की भेलो यात्रा 12 बरस पर की रानी माँ? सुलखी आई बड़ी देर से दरवाजा से आवाज आबै है, बहिन बहिन के आवाज आबै है सुलखी दा। कते दुबरा गेली। से नहीं ते तीनों बहिन जाके देखी त अपना दरवाजा पर के आवाज लगाबै है। देह तऽ कमजोर भेलो तऽ भेलो, आँखो कमजोर भए गेलो। 4 गो छियै, 3 गो के गनै छी। ठीके छै, चारो बहिन जोदाय, चारो बहिन देख के आते दरवाजा पर के ये बैसल। चलिए, बड़ी पुरस्कार देर से को आवाज रहे। लगबैये। आप पे प्रभु के दरबार में ज्ञान भारती कुमार जी की तरफ से शानदार 51 रुपए के पुरस्कार है। एक माता जी की तरफ से 21 रुपए का पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। सुलखीदार जो जो जल्दी सिना, बड़ी देर से आवाज लगाबैये दरवाजा पर। रानी माँ। हाँ। ठीक छै, हम जाइ छियै, तू आराम कर। जल्दी से चारो बहिन देख के आते दरवाजा से के बोलैये। ठीक छै रानी माँ। जल्दी से जोताए। आ कि रामा हो चल भेलै आज दिना अपनो दुआरिया, चली हो भेलै अपनो दुआरिया हो। रामा हो चली हो भेले नोरी हो जाइए अपन दुआरिया, चली हो दिलकै आजू राती नामा हो ना। रामा हो बबलू जी। चली भेलै आज दिना अपनो दुआरिया। श्रोता बंधु, भैया चली हो भेलै अपन हो दुआरिया जइया हो। रामा हो एक कोसा गैया नोरिया कोसा न दोसरा बा, तेसर कोसा लागैया दुआर हो ना। रामा हो तेसर धाका भजना भैया ना जा देखवा, जुदी हो गेलै भैया ना जा देखवा हो। भैया हो एक कोसा गैया नोरिया कोसा न दोसरा बा, तेसर कोसा लागैया दुआर हो। रामा हो तेसर कोसा जइया नोरी भैया ना जा देखवा, चली हो भेलै भैया ना जा देखवा हो। रामा हो झुमिन गेले अदू नोरिया अपन दुआरिया, झुमी हो गेले अपन दुआर हो। आ आहो भाइया, आहो गोरा तोरा ला की को भैया ने अलग रो अलग। आहो झुकी हो करिया परना, खाए तारा बेन करिया के हो भा आइया। अब भैया भैया कहे।